अगर आप भी चाहते हैं राजीव रॉक्स के ऑडियो और वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोली बोली बाबा बैजूनाथ की म्यूजिक बाय सावन में कावड़ कुसाईपट्टी कुशीनगर। Presented by SK Music Supol. बेचे लागल सैया बेचे लागल सावन में कावड़ बेचे लागल सैया बेचे लागल सावन में कावड़ बेचे लागल सखी बेचे लागल सावन में कावड़ बेचे लागल जब से भतार भाग चौके लागल सावन में कावड़ बेचे लागल सखी बेचे लागल सावन में कावड़ बेचे लागल सावन में कावड़ बेचे कैसे हम जाइब जब नगरिया सैया न बाड़े घर पर भोला के भगती में मिलेला सकती जाके रहे मधे बखर पर रहे लगल सखी रहे लगल भोला के नशा में रहे लगल जब से सावन के महीना चढ़े लागल देव घर में कावड़ मिले लागल सखी मिले लागल देव घर में कावड़ टिके लागल देव घर में कावड़ टिके म्यूजिक लागल बाय देव घर में कावड़ टिके लागल कुसाईपट्टी कुशीनगर। लागल बाधम हो गईल बिहान हो आइल न देव घर से लौट के हो सखी झरा झरा गिरे अखिया से लोरबा समय करता उजियान हो कहे लगल सखी कहे लगल देवरा के संग में रहे लगल जब से भतार बेचे लागल सावन के नाता चढ़े लागल बेचे लागल सखी बेचे लागल सावन में कावड़ बेचे लागल देवघर में कावड़ बेचे लागल देवघर में कावड़ बेचे लागल कुसाईपट्टी कुशीनगर। जब से उ गइल कुछो न भइल हमारा से कौन काम हो पिया शंकर देवरा ललित के आबे न तन को ध्यान हो छूटे लागल देवरा मनुष्य के दम छूटे लागल जब से भतार भाग चौके लागल सावन में कावड़ बेचे लागल सखी बेचे लागल